अले तुं दाइ, छेँय् च्वंपिं सुं संगीत ख्यलय् दी? संगीत ख्यलय् चाहिँ जि मस्त संगीत ख्यलय् उलि मरु का। ए, मखु, दाइस्यात न्ह्यः। आः न्ह्यः रे न्हापा जिमि बाज्या। थ्व चाहिँ संगीतय् चाहिँ नि यक्व थ्व बाजा थायेबलय् न्हापा गुरु खः का, मखु ला। जिगु त्वालय् न्हापा न्हापा दुनि गुरु धाइ। अले व बाज्यापाखें द थ्व चाहिँ दुनि, थ्व चाहिँ जिगु पुस्ता चाहिँ वःगु थें च्वंगु द दुनि हला। जिमि बाज्या नं उलि मरु, तर भचा भचा जक उलि मरु। तर जि चाहिँ नि, आः जिगु जीवं कांक्षे धायेमाल का तक। मखु ला। जि चाहिँ नि थ्व चाहिँ यानाच्वनागु दु, मखु ला। जिगु थः, झीगु थः चाहिँ नेवाः भाय्, झीगु मां भाय्, झीगु थः नेवाःतय्गु लागि यक्व नेवाः म्ये हालागु दु। दाइ ला उखे नाचघरय् नं? खः, नाचघरय् नं दु जि। न्हापा थौंकन्हय् मखुत का। आः जि रिटायर्ड जुइगु ला। नाचघर। नाचघर रिटायर्ड जूगु जि चाहिँ 3 दँ दत। जिं 25-30 वर्ष जिं ज्या याना वया। अले चाहिँ खास झीगु छु धाःसा झीसं थःगु भाषाया लागि धकाः झीसं चाहिँ नि थःगु नेवाः म्ये जक झीसं हाले यानाच्वना वयाच्वनागु खः। झी नेवाःतय्गु लागि, झीगु थःगु मां भाय्‌या लागि, झीगु थःगु भाषाया लागि धकाः जिमिसं थौं तक चाहिँ नेवाः म्ये नै हाला वयाच्वना, मखु ला। तर खस भाय् नं झीसं म्ये हालाच्वनागु दु। अय्‌नं अब प्राथमिकता झीसं थुके बियाच्वनागु दु का। अले दाइ म्ह्याय्‌पिं काय्‌पिं सुं? मस्तय्‌सं चाहिँ नि उलि मरु का, संगीतय् इन्ट्रेस्ट मरु ला। आः थःथः छकः जक हाली मखु ला, तर गथे धाःसा, दाइ जिं नं हाले धकाः रे उ दुनि, उ किसिमं चाहिँ दुनि, मस्तय्‌सं मधाःबलय् लागि, जिं नं छाय् धाःसा थ्व संगीत गथे धाःसा नि, मनं दुने निसें यायेमाः चिज त। थ्व दुने। थ्व पिने जक यायेमाः चिज, दुने स्वय्‌के वइ, थ्व चाहिँ वं जक हाली का दुने। त दुने मन्त कि, वइ पिने पिने हाले मन्त धाःसा दुने मन्त ला चाहिँ मज्यू का। अथे थ्व चाहिँ दुने निसें यायेमाः चिज थ्व दुने। संगीत भाव, संगीत छगू दुने गुण त थःके दयेमाः दुने। अथे जुल छु धाःसा दक्व न्हापालाक चाहिँ नि संगीत भाव दयेमाल। अले उके विषयलय् थःम्हं उके विषयलय् दुने अध्ययन याना वन कि, अले वइत उ संगीत पाखें वइत बांबांलाः किसिमं वइत प्रगति जुया वइगु दुने। अले दाइपिनिगु पालाय् ला व संगीत सय्‌कू धइगु ला अथे छुं मरु थें च्वं दु? व टाइमय् संगीत सय्‌के दु, तर चाहिँ आः थें मरु का। यक्व कम का दुने। आः न्हापा चाहिँ दु, गुरुपिं दु, मला, क्लास नं कयाच्वनी, मला। टोल टोलय्? टोल टोलय् नं, टोलय् सियां चाहिँ नि, न्हापा चाहिँ गुरुपिं, न्हापा चाहिँ यक्व गुरुपिं नं मरु का, ठीक ठीक दु का। अले जिं चाहिँ नि, जिं नं ब्वं वना संगीत। जिं नं ब्वं वना। अले ब्वं वना लिपा, ब्वं ब्वं, अले गुरुं वया चाहिँ नि का, सांस्कृतिक संस्थानय् चाहिँ नि छगू चाहिँ सिट खोले जूगु दु, मखु ला। अन छगू चाहिँ कर्मचारी आवश्यकता दु, कलाकारतय् धाःबलय् चाहिँ। अच्छा सर, जिं नं बी ला धकाः धया का। ज्यू नि, ब्यु, सही भयो, एकदम छ, ब्यु धाल। कार्यक्रम जिं अन, वय्‌कः अन अन हे अफिसय् का। ए, हजुर। वय्‌कः चाहिँ शास्त्रीय संगीतय् छम्ह एकदम साधक खः, मखु ला। कमल छेत्री, मखु ला। अले वय्‌कःयात जिं धया लिपा जिं अले अन वना, जिं दर्ता याना, दर्ता बिया। एप्लिकेसन तया। तया चाहिँ लिपा जिं अन इन्टरभ्यू बिया, मखु ला, अडिसन तक बिया का दुने। बिबलय् चाहिँ नि लिपा अन सेलेक्ट जुल। व टाइमय् चाहिँ नि स्वर सम्राट नारायण गोपाल जीएम का। ए, हजुर। व टाइमय्। अले जीएम, व नारायण गोपालं हे जिं द, मखु ला। मेपिं नं दु। अले जिं हालाबलय् चाहिँ नि नारायण गोपाल ठीक छ भाइ धकाः धयादिल। ए, हजुर, हजुर। धाःबलय् चाहिँ जिं हाला, मखु ला। जिं थः ज्या सिधय्‌काः जिं सुंक पिहां वया का। ए, हजुर। अले लिपा एक हप्ता लिपा वर हल। अले वंबलय् चाहिँ थः नां पिहां च्वन का। ए। उकिसिमं चाहिँ नि 39 साल, ए, हजुर। पौष 13 गते मंगलबार खुन्हु च्वं का। जिं चाहिँ नियुक्ति पत्र कयाः जिं ज्या याना वन। ए, हजुर। ए, अय्‌सा छिसं संगीत सय्‌कादीगु ला झन् हे प्लस पोइन्ट जुल। हजुर। मेथाय् मेथाय् सर्टिफिकेट नं दु। व दुगु तया। थःम्हं चाहिँ नि व दुगु तयेबलय् चाहिँ नि थ्व सेलेक्ट जुल थः, मखु ला। हजुर। जुल चाहिँ नि नारायण गोपालया पालय् जि चाहिँ अफिसय् दु, वय्‌कः नाप जि दुने 1-2 वर्ष नाप च्वना ज्या याना जुया। हजुर। दन छगू चाहिँ नि तःधंगु वया दुने। हजुर। छगू चाहिँ नि मौका नं खः व, मखु ला। हजुर। वय्‌कःपिं थें जाःपिं नाप च्वने दु, पिं नाप ज्या याये दु चाहिँ। तर छगू अनुभव नं जुल का। ए, होला। अनुभव जुल। अले दाइनं एकल साज नं यानादी ला? जिं एकल साज जिं स्वंगू प्यंगू याये धुन, मखु ला। ए, हजुर, हजुर। यानाबलय् चाहिँ एकल साज याना पासापिनि ग्वाहालि, हजुर। मखु ला। लुमंजू गन गन याये धुन? न्हापा ला याना चाहिँ नि थ्व नवाबलय् पद्मावती सहकारी हला। व सहकारीपाखें त का स्वयम्भू जि थ्व छिगु चाहिँ एक्लो साँझ यायेमाल धाःबलय् जिगु फर्स्ट का व। पहिलो एक्लो साँझ का व। गय् द दुने, गुगु चाहिँ नि एक्लो साँझ यायेगु लागि द गुगु चाहिँ नि दुने प्राथमिकता द थ्व मौका बिल। मौका बिया जि पहिलो एक्लो साँझ का दुने, न्हापा एक्लो साँझ का व चाहिँ नि। अशोक पार्टी प्यालेसय् यानागु का। तसकं न्ह्यइपुक यानागु का। व चाहिँ दक्व अडियन्सतय्त दक्व चाहिँ नेवाः भय् नकाः, मखु ला। वय्कःपिन्सं एकदम तःखाः न्याखं तक खुना। अझ बांलाक नि, झी नेवाः म्ये, मखु ला, म्ये तयाः यानाबलय् चाहिँ बांलाक चाहिँ वय्कःपिन्सं याःगु दु। उकिं जि बराबर जि लुमंकाच्वनागु दु वय्कःपिन्त नं नि। एकदम लुमंकाच्वनागु दु। व धुंकाः लिपा? अन व धुंकाः लिपा जिं चाहिँ नि थ्व केशव नारायण दुने च्वकाः दुने मंगलय् दुने। अन दुने च्वकाः याना, मखु ला। अन तसकं न्ह्यइपुक याना। अन तसकं चाहिँ सक्सेस जुल। अन वया लिपा चाहिँ नि ज्यापु समाजय् दुने। अन चाहिँ छु याना जिं नारायण गोपालया छगू साँझ धकाः। थ्व चाहिँ अग्रजपिनिगु एकदम वय्कःपिनि चाहिँ सम्मान रूपं जिं थःगु सः तयाः जिं वय्कःपिनिगु म्ये जिं जीवन हालागु। अले दाइ, व एकला हालेबलय् ग्वःपति म्ये धया फर्स्टय् असिं व त प्र्याक्टिस यानाः दक्व थ्व म्ये हालेगु दक्व तयाः दुने, दक्व म्ये दक्व ल्यू। ल्ययाः लिपा चाहिँ व म्युजिक ब्यान्ड दइ। मखु ला। थाकु नं थाकु नि दाइ। थाकु, थाकु। 10 पु 12 पु, 10 पु 12 पु मया, कम से कम 18 पु 19 पु हाल का। ए। हाला, मखु ला। हजुर। अले व हालाबलय् इनर्जी दुने, थःगु दुने, थुलि भरे ज्या वइकी, थःके दुने, व दुने, व हालिसे व दुने, व संगीतया गु छगू चाहिँ नि, छगू चिज त दु खः। व चिजं थःत दुने साथ बियाच्वनी नि। छगू सरस्वती मां नं हे नि, मखु ला, छगू दुने साथ बीथें, उके फिलिङ्स वइच्वनी दुने। अब एकल संगीत यायेबलय् छु धाःसा थःगु जक मखु कि, अन विभिन्न चाहिँ म्युजिसियन त दइ दुने नि ला। सकसिया थःथः अन चाहिँ भाव त पिहां वयाच्वनी दुने। मखु ला, गिटार थाःम्हय्सिया पिहां वयाच्वनी, तबला पिहां वयाच्वनी, कि हरेकसिया थःथः अन गुलि भूमिका दु अन इमिगु। मखु ला, थ्व दक्वसिया पिहां वयेबलय् चाहिँ अन छगू म्ये वया किसिमं पिहां वयाच्वनी। अथे जूगुलिं थ्व एकल साँझ यायेगु चाहिँ नि अःपुल मजू। थाकु। तर चाहिँ नि यायेबलय् चाहिँ तसकं न्ह्यइपु, एकदम आनन्द वः दुने, एकदम आनन्द वः दुने। थौंकन्हय् रिटायरया ई जुयाच्वंगु जुयाः एकदमै फुर्सदया समय खः, ई खः, मखु ला। दाइ, अय्सा नेपाल भाषा म्ये गुलि तक तयार जुयाच्वंगु दु थौंकन्हय्? मखु, आः गथे धाःसा नि, रिटायर जि, रिटायर जुया, जि ला जुइ धुंकूगु जुल, मखु ला। तर नि, थःगु व्यक्ति थःगु दुने, आन्तरिक ज्या नं, थः छेँय् च्वंगु ज्या जि नं दु। व यानाच्वना जुल। अले म्ये नं चाहिँ यक्व याना मच्वना कि फाटाफुटी म्ये चाहिँ रेकर्डिङ नं यानाच्वनागु दु, मखु ला। म्ये हालेत नं जिं अनुरोध याः वइ। याःबलय् चाहिँ नि अले गुलि म्ये नं जिं चाहिँ, मखु ला। गुलि भजन, गुलि आधुनिक गीत, गुलि नेपाली म्ये त जिं थ्व दुने, व चाहिँ रेकर्डिङया चाहिँ थःत दुने अनुरोध याःबलय् जिं चाहिँ हालाच्वनागु दु, मखु ला। तर जि चाहिँ सुंक च्वना मच्वना का दुने। थौंकन्हय् जक थ्व संगीत धयागु दक्वस्यां अथे धाइ यय्‌काः नं च्वंगु दु, संगीत धयागुपट्टि स्कोप नं दु, न्हापा न्हापा ला अथे मदु नि ला, थ्व म्ये हालेबलय् मखु ला। न्हापा चाहिँ तसकं कम का। अले छेँय् च्वंपिन्सं ब्वःबी बी अथे। अय् दु का। गुलिं अय् दु दुने, तर जिं अनुभव जिके मरु व। ए, हजुर। जिं मयाना। अझ समस्या ला मवः धाइधुंकूगु दुने। हजुर। थः परिवारं दक्वसिनं दुने, जिमि दाजुपिन्सं, मखु ला। जिमि दाजुपिं न्हय्‌म्ह दु, जिमि दाजुपिं। न्हय्‌म्ह? न्हय्‌म्ह दाजुपिं। ए, ए। अले चाहिँ दक्वसिनं चाहिँ दाजुपिन्सं चाहिँ नि साथ ब्यू का। ए, हजुर। दक्वसिनं साथ बीदी, मखु ला। जिमि बाःनं ला का का धकाः धयादी दु, मखु ला। का छ हा हुँ, छु यायेमाः, संगीत हुँ धकाः धयादी दु। अय् चाहिँ जि थें लाःगु खः। अथे च्वंबलय् चाहिँ न्हापा चाहिँ गथे धाःसा नि, न्हापा रेकर्डिङ धयागु मरु का छकः, रेडियो नेपाल छगू बाहेक, मखु ला। थौंकन्हय् विभिन्न रेकर्डिङ दयाहल, छेँखा छेँखा पनि रेकर्डिङ स्टुडियो दु, गल्ली गल्ली स्टुडियो दु। थौंकन्हय् म्युजिक एरेन्ज याइपिं नं यक्व दु, कलाकारत नं यक्व दु, हरेक चिज दु का दुने, दु जुया। थौंकन्हय् भचा यक्व चिज दुने। त संगीतय् छगू नं खुसि बाः वइ थें वइच्वंगु दु का दुने। दुने, सयेमा, मसयेमा, दुने वइच्वंगु दु दुने। गुलिं चाहिँ मतलब कि छु धाःसा नि, आर्थिक दुने ग्वाहालि दुने मरुपिन्त नं दुने कम यानाच्वंगु दु, मखु ला। अले आर्थिक दुने फाइनेन्सियल बल्लापिन्सं दुने उ धिबा नं चाहिँ थ्व पेले यानाः संगीत दुने सिर्जना यानाच्वंगु दु का। छाय् दुने, तर चाहिँ मनंनिसें सिर्जना यायेगु व धिबां सिर्जना यायेगु यक्व पाः का। मखु ला। धिबां छ्वइ, छकलं मेहनत याइ, छकलं याइ, छकलं हाली, छकलं बी, छकलं टिभी बी, छकलं दइ। तर उकिया क्वालिटी उलि दइ मखु, मखु ला। तर मनंनिसें, दुनुगलंनिसें वइत बिस्तारं व व संगीत भावत कयाः, मखु ला, संगीत भाव थःम्हं चाहिँ व शब्दया, मखु ला, थ्व गुकिसिमं कम्पोज याःगु किसिम, व किसिमं कयाः म्ये चाहिँ कम्पोज याःबलय्, म्ये चिनीबलय् व म्येत बांलाइ। मखु ला, तर थौंकन्हय् अप्वः सिउगु दु कि यक्व म्येत चाहिँ व किसिमं वनाच्वंगु दु नि। अथे जुलिं छकः निकः दुने गथे धाःसा नि, थ्व म्येया संगीतय् नं भचा दुने, भचा तरिका भचा मिले मजिक वयाच्वंगु खः ला धइगु किसिमं दुने। व किसिमं चाहिँ छकः निकः मनय् मनय् दइगु दुने। अले गुगुं दुने, अले न्हून्हूपिं कलाकारतय्‌सं दुने, किजापिन्सं, केहेँपिन्सं, न्हून्हूपिं कलाकारतय्‌सं दुने, व हालादी दु। गुलिं गुलिं बांलाक हालादीपिं नं दु। तर गुलिं गुलिं चाहिँ नि भचा दुने मिले मिले मजूगु खँ हालातःगु म्ये झीसं दुने न्यना दुने ताःहाकः दुने। रहर पुरा यायेगु निंतिं नं हालादी दयाच्वनी ला। अथे जुयाः दुने जिं न्हून्हूपिन्त कलाकारतय्‌त छु धाःसा नि, थथे याये मते। मखु ला, हाले माःसा बरु बांलाक सय्‌काः बांलाक हे हा। काम चलाउ किसिमं याये मते। संगीत चाहिँ न्याय बीमाल झीसं। व संगीत दुने न्ह्याइपुगु लागि छगू चिज किसिमं चाहिँ काये मते। व संगीत हे थज्याःगु चिज दि खः, तर थुइ मखु नि। तर व याये वंतिं थुइ। तर व संगीत चाहिँ नि झीसं न्याय बी सय्‌केमाः, मखु ला। संगीत, संगीत रूपं झीपिं वनेमाः। मखु ला, वइत दुने पलख दुने न्ह्याइपुगु रूपं कयाः वइत दुने भचा दुने भचा मिले मिले मजिक दुने हाले उइसं मयासें बरु बांलाक बरु हा। निम्ह म्येसिथाय् न्ह्यःने न्यनेबलय् नं बांलाक, व संगीत थःम्हं न्यनाः थःम्हं कि थःम्हं हाला। मेपिन्त आनन्द जुइ कि मनय् थी फय्। आनन्द छेपी माः। कलाकार छगू वय्‌ल खनी। स्वार्थय् बिचाः याना तइम्ह जि पुता, बिया छ्वये माल थौं जि ख्वया ख्वया। छन्त भिंतुना, जिमिगु भिंतुना। मचाबलय् म्हिता च्वंसां ग्वतुइ ला धकाः। मचाबलय् म्हिता च्वंसां ग्वतुइ ला धकाः। बिचाः याना हुर्के याना तइम्ह जि पुता। नका त्वंका पुंका बुंका तइम्ह जि हिरा। बिया छ्वये माल थौं जि ख्वया ख्वया। छन्त भिंतुना, जिमिगु भिंतुना। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौंयागु ई नं अप्वः मदये धुंकल। उकिं स्वयम्भू दाइयात थन थौं थन थ्यंक पाहां कथं झायादिल, मू वंगु ई नं बियादिल, छितः यक्व यक्व सुभाय् नं धयाच्वना। यक्व यक्व सुभाय् मखु ला। हजुर। आः थ्व कलाकार म्हसीका। म्हसीका। हजुर। व ज्याझ्वलय् दरं छकः चाहिँ नुगः मखु ला। हजुर। थ्व नेपाल मण्डल टेलिभिजन, हजुर, द मौका बियादिल। हजुर। उकिया लागि सम्पूर्ण नेपाल टेलिभिजनया, हजुर, परिवारयात जिगु पाखें यक्व यक्व जिं धन्यवाद बियाच्वना। नेपाल मण्डल टेलिभिजनया न्ह्यब्वया कलाकार म्हसीका ज्याझ्वः स्वयाच्वनादीगु ला जुया जुल। नापं छितः छगू इनाप नं याये। थुगु ज्याझ्वः गथे च्वं, छुं नं कथंया सल्लाह सुझाव बीगु इच्छा दुसा अवश्य नं जिमित स्वापू तयादी धइगु भलसा कासें थौंत जि शोभा बायां दु। आः हानं मेगु वालय् नापलाः वयेगु बचं बिसें थौंत बाय्, सुभाय्। गज्याःगु चलन, थ्व गज्याःगु रीत। गज्याःगु चलन, थ्व गज्याःगु रीत। गज्याःगु माया, थ्व गज्याःगु प्रीत। मुलय् तया ब्वलंका तइम्ह जि पुता। पित बी माल थौं जि ख्वया ख्वया। छन्त भिंतुना, जिमिगु भिंतुना। छन्त भिंतुना, जिमिगु भिंतुना। छन्त भिंतुना।